धन्यवाद और धन्यवाद दे यीशु के नाम से प्रभु। पवित्र आत्मा से बातें कर, मोर होठ के, मोर जुबान के प्रभु जी अभिषेक कर और यहाँ से जो वचन जाए प्रभु, हर एक हृदय में अद्भुत बातें कर ले। Thank you Holi ghost. पवित्र आत्मा से कब्जा कर ले, हर एक कान के, हृदय के विचार के यीशु के नाम से खोला थी। फिर वचन 30, 60, 100 गुना ब्लेस करके यीशु के नाम से मांगा, आमीन। हालेलुया। आइज मोर विषय के परमेश्वर संगे चले। हमने के उत्पत्ति की किताब 5:23। इस प्रकार हनोक की कुल आयु 365 वर्ष की हुई। आगे। हनोक परमेश्वर के साथ साथ चलता था, फिर वो लोप हो गया क्योंकि परमेश्वर ने उसे उठा लिया। हालेलुया। यहाँ का कहते हैं इस प्रकार हनोक की कुल आयु 365 वर्ष की हुई। हनोक परमेश्वर के साथ साथ चलता था, फिर वह लोप हो गया क्योंकि परमेश्वर ने उसे उठा लिया। हालेलुया, हालेलुया। हनोक परमेश्वर संगे साथ साथ चले वाला। हमें और तोहरे साथ साथ चले पर अभी नहीं पड़ा। हाँ, यकीन है? हाँ, की कहते डरत है, पता नहीं मैं तो कैसे कैसे चलो ना चले पर की नहीं चलबो, पता नहीं मैं तो 2 दिन में का हो जाऊँ ना, 2 दिन बेस बिनती करो ना, तीसरा दिन का हो जाओ ना डमाडोल हो जाएला। वचन सुनो ना, 2 दिन बेस रहा ना, तीसरा चौथा दिन तक का हो जाएला। मैं चले नहीं पा रहा निकले। यहाँ कहते 365 साल है लगभग। पहला दिन में बहुत जीवित रह रहे हैं और 365 साल तक केकर संगे चलक। मैं और तोहरे हमें कितना दिन तक चले चाहिए? जब तक सांस है तब तक साथ साथ का कर कहे चले कहे। हालेलुया, हालेलुया। जब हमें प्रभु संगे चलीला बोले प्रभु हमके बहुत अद्भुत बात है के प्रकट करे। हम देखब धीरे धीरे आगे देखते जब बोले कौन कौन व्यक्ति मन परमेश्वर संगे चलना है और कैसे होला, और जे व्यक्ति मन परमेश्वर के संग नहीं चलना है वो मन के परमेश्वर का कहेला। आज हमें के पता है और रे मन के परमेश्वर बोला है का हमारे यहाँ से के भाई मन जाके रोरे मन के बोला बोला कहीं है कि कैसे ना लाता है। परमेश्वर को मन में इच्छा डलक, स्थिति परिस्थिति अलग और तोहरे के घर पास आला। और जब परमेश्वर के पास आला होले परमेश्वर तोहरे के अपन परिचय के कर लग देलक कि मोय काहे को दुख से निकलाए वाला ही को, मोय तोर आ तो दुख के आनंद में बदल देवे वाला ही को। मोर तक तोर तकलीफ के मोय का कह रहो 2000 साल पहले का कर लियो मोय उठाए लियो। हालेलुया। और हमके शुरुआत में कई बार चंगा हो जाइला, कैसन हो जाइला, लेकिन हमके फिर हमके लगे डर लगेला, जाबो कि नहीं जाबो, चर्च जाबो कि नहीं जाबो। भले इस व्यक्ति हनो परमेश्वर संगे साथ साथ है, एक दिन भी परमेश्वर संगे नहीं चल लग लिखाल रखे, हर दिन हर प्रतिदिन। और लेकिन उगर साल के मेंशन के रहे, उगर साल के यहाँ का कह रहे लिखल है कि 365 साल। लेकिन हमें कितना दिन जीला लगभग आखिरी वाला निकली 3 के छोड़ के। हालेलुया। जब हम प्रभु में रहा हमारा आयु निश्चय का कर सकेला बढ़े पर। हालेलुया, हालेलुया। बोलो यीशु मसीह की। जब हमें परमेश्वर संगे चले हनोक परमेश्वर संगे चलक और इकर बारे और कोनो लिखल रखे, खाली लिखलक कि हनोक परमेश्वर से का करत रहे। आई हमार छुआ पुता मन कर चलते का कहला छुआ कर तो नहीं बुझल खाने का नहीं जात हूं मैं गिरजा नहीं जाते। लेकिन इस व्यक्ति के कछुआ पुता नहीं रहे, हनोक के रहे कि नहीं रहे, रहे निकल को तो भी हर समय परमेश्वर संग का करते रहे, साथ साथ चलत रहे। और वो साथ साथ चलते चलते गोर कितना साल हो गया 365 साल। और 365 साल के बाद वो मृत्यु के मोय और तोहरे अगर परमेश्वर संगे साथ साथ चलत जीवन भर हो हमें भी कहानी देखा मृत्यु के हम की का करल जाई उठाल लेवाल जाई। हालेलुया। हमें भले हानो के लेके उठल जाब अगर नहीं जाब, लेकिन हमें निश्चय का करब। निंदा। हाँ, अरे प्रभु के पास जाए के का करे पड़ी? निंदा के पड़ी। परमेश्वर संगे चले के मतलब कैसन में तने के तोरे के हिंस देवत हो या तने के तोरे के जानकारी देवत हो कि आज भी लोग मन चलत हैं, बोले परमेश्वर मन के संग कैसे रहेला। हालेलुया। उस व्यक्ति के इतना मन के कुदाला, इतना मार्ग पूरा सब जगह इस व्यक्ति के ऐसन करा, बहुत सारे चीज ओकर विरोध में बहुत सारे बातें रहे और ओके लोग ओकर पीछे पूरा फोर्स मन पूरा पड़ल रहे। तो जाने जाई हुए तो फोर्स वाला मन अपने मन पर से का रहे, जान जासूसी लंका के रखे ना। फोर्स वाला मन, पुलिस मन जासूसी कर लंका के रखे ना। कुकुर जाके खोजल यहाँ से कहाँ होला, क्या होला, कहाँ गेला, की कर, काहे के पूरा। बाकी आदमी बाकी नहीं करल, पूरा काम के करेला? कुकुर करेला। हालेलुया, हालेलुया। और उस समय में इतना जोर से अलग हवा, इतना जोर से तूफान अलग और इगो इतना हवा तूफान में वो आगे आगे भगाते भाईगे तो भाईगे तो भाईगे तो भाईगे भाईगे, उकर पीछे आवाज निकली। इतना हवा और तूफान आवाज है इतना, तो जहाँ चिन्हा रही होगी तो का होला? उड़ गेलक और जौन बट से गेलक, हवा का करलक उठाए के। और उकर बदे परमेश्वर कहला कि तो कहाँ कर, एयरपोर्ट में चल जाए। एयरपोर्ट चल गेलक, वहाँ पूरा अलर्ट है, इतना धड़कन मई छे कि कोनो पता नहीं चलत है। ओके कहलक सीधा जा बाथरूम। कहाँ जा? बाथरूम बंद करलक और परमेश्वर ने अपन देश के एयरपोर्ट के बाथरूम में का कहलक। ई सच्ची घटना है। प्रभु जोर ताली बजा। जे व्यक्ति साथ साथ चले ला उगले परमेश्वर उठाए के लेके भी का करेला उपाय। बाथरूम का लिफ्ट अथी रहे, मैजिक रहे, जो वहाँ ढुकलक वो अपन देश के बाहर जाए, बाहर प्रचार करे जाए रहे। उस समय बहुत सारे बातें होला और परमेश्वर संगे चले गेलक, ओकर विरोध में संग जब होई गेलक होल वो भागलक। परमेश्वर मोर मन के कानी करत है, मोर मन के इच्छा के कानी करत, पूरा नहीं करत है, मोय कानी करबो नहीं करबो। अरे मन की इच्छा तो पूरा हो या ना हो, परमेश्वर जे कहा तो करते जानी। बाइबल कहल तोर मन रख के भी का करबो, मैं पूरा करबो, निश्चय करी। और परमेश्वर कोनो देरी नहीं, हमार ले भले देरी हो सकेला, परमेश्वर सब कहे के समय में का करल है, नियुक्त करल है। हालेलुया, हालेलुया, बोलो यीशु मसीह की। और एक गवाही में सुनत रहो नाइजीरिया के, और प्रभु के मन प्रभु के नहीं जान रहे हैं, लेकिन जिस दिन प्रभु के जानना है वहाँ बहुत सारा स्ट्रिक्ट है, वहाँ बहुत सारा चीज के बात मैंने नहीं करे देने ना। लेकिन वहाँ जब मन कैसन पता चल लग और मन अपन अपने जेके मानत रुक कर ला, लेकिन भीतर में शांति न थे, कैसन कैसन से पता चल लग प्रभु के जानना। और वो राती जे प्रभु के जैन है मन के सबके का कर देने, गोली मार के खत्म कर देने। लेकिन बहुत सारे विश्वास में हुआ का करने चल बसला। लेकिन ई गोटन विश्वास कहला कि प्रभु ऐसे ऐसे देख मुझे कुछ कर, और वो कैसे भागला भागत है और उके पूरा इतना दूर कुदाला है, इतना दूर लगला है कि जंगल से जंगल। लेकिन उकर पीछे कितना उस वहाँ के सरकार का के फोर्स लगाए के का करके जाते और कई बार कांटा में खून में लात पात हो के भागाते तो भागाते तो अपन पति के भी हो जाते, अपन पति के भी सूट कर दिले, अपन छुआ के भी अपन सामने का कर दिले, इगो बाइक का करलक भागलक। प्रभु कर लगिन आज हमें बड़ आराम से है प्रभु संगे चलाते कहती, लेकिन हमार मन हमार मुताबिक मन करलक बोले गिर जावब, आज मोर काम आहे, आज मैं काने जाबो। ई सब ने हमार जीवन में परमेश्वर चले के आरती को ना ले, परमेश्वर संगे चले भले डिसना से उठे के नहीं परब तभी जाए के नहीं आवब, लेकिन हमार कोनो भी हो जाए, कितना बड़का काम हो जाए, पहले चर्च ओकर बाद जाए। हाँ, इमरजेंसी जैसे कि हॉस्पिटल तो जाए के पड़ला गया, इमरजेंसी के लिए बहुत मन अलग केकरो हॉस्पिटल के हो रहा है उ के देखे के हम बिहान बिहान जाबे जावा, निकल चर्च के समय में चर्च में रहा और बाकी काम की करा। तो हमें जब परमेश्वर संगे चला चाहते बोले ई सब सब के हमके का करके पड़ी, ठीक ठाक करे पड़ी। अगर सच में परमेश्वर संगे हमें चले के चाहिला, हमार जीवन में परमेश्वर का बड़का काम के देखे के चाहते बोले नहीं हमार परमेश्वर अद्भुत काम करी, लेकिन हमके का करे पड़ी, पहले परमेश्वर संगे साथ साथ चले पड़ी। एक दूसरे के कहा। का परमेश्वर संग साथ साथ चले तैयार रहीस? बोलो यीशु मसीह की। और उस बहन गोटन ऐसन भागलक, प्रार्थना करते गेलक। उ गोटन हुआ सांस भी नहीं। कई बेर ऐसन जंगल में, झाड़ी में ऐसन लुकलक और सांस को अटकाई दिलक। सांस कितना देर अटका अटकाई करबा? लेकिन वो जैसन गेलक, पानी इतना जोर से आलक, इतना पानी आलक, इतना पानी आलक कि ओकर ओकर बदबू के भी कुकुर का निकल के समझे नहीं कर। और कई बार नहीं हेले हेले खेला गेलक है निकला और ऐसन कर मान को नखेरे भागलक का निकला खोज के नहीं करली। ऐसे होते होते दला कई बार वो आखिरी में का हो गेलक, जाते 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 एक नदी मिल गेलक। माने उस देश से दूसरा देश जाकर नदी मिल गया और उस नदी को का रहे? दलदल रहे। दलदल कहले एक ठो गोड़ ढुकलक, माने दूसरा गोड़ निकली। और उसने इतना ठंडा और इस समय में आधार से 12 बजे राती, 1 बजे राती वहाँ पार हुआ था। उसने होते होते, पार होते होते का हो गया? जैसे तैसे पार होला के निकला, आदमी का हो गया, बेहोश होके पड़ गया। तो हुआ के रदीमा जोन देश में रहे, जोन देश पार होला, अपन देश के बॉर्डर पार के दूसरा बॉर्डर में गया, हुआ इसने प्रभु के लोग मन के ठुकराल व्यक्ति मन के, हुआ के लोग मानो मान के एक बस्ती बना के, झोपड़ी का कहने तंबू, जन रास्ता गाड़ी नहीं देखा, ओसन तंबू बनाए के ओके देखना है, गरु चरा के रहे, छगरी चरा के रहे और देखना है कि लेके गेना है, सेको देना है, अच्छा से गरम करना है और के रखना है। जब देखे होश आवेला, मैं कहाँ आए जाऊँ। प्रभु के लगिन चलते समय में बहुत सारे चीज के का करे पड़ेला? सामना करे। निकल जब हमें चलते चलते जाइला, परमेश्वर हमके का नहीं करी? कभी नहीं छोड़ी। हालेलुया। तो असन होला को कैसे होला? और हुआ तो सोब मन का करत है, आराधना करे वाला मन है और मन के परिवार मिल गेला। मन सब मन अपन किकर के परिवार से क्लियर है, किकर पति नहीं रहे, कर किकर छुआ मन खाली रहा है, आयो के मार दे रहे हैं कितना सारे। वो मन लेकिन देश के रदिमान हुआ मन लेका कर रहे के लिए जगह दिलाए और कई मिशनरी मन उमन के का करने सेवा दिलाए, उमन के खाए, पिए, रांधे, सब चीज में दिलाए। हालेलुया। जब हमें परमेश्वर संग साथ साथ चलीला, बोले हानक भी जब परमेश्वर साथ साथ चलक, संगे संगे परमेश्वर जे कलू के मनलक, अपन कोनो इच्छा के पूरा नहीं केलक और चलते गेलक और चलते गेलक और चलते गेलक और चलते गेलक और चलते चलते उठाए ले गेलक। लेकिन हमें सोचा, हमें तो इतना कभी याद न की, हमें तो इतना प्रार्थना नहीं करेला, हमें तो इतना बाइबल नहीं पढ़ेला, हमें तो परमेश्वर के संगे कई बार अनबन हो जाएला। का हमें परमेश्वर संगे जाए पड़त? का हमें परमेश्वर संगे जाए पड़त? याकूब के किताब के निकला 5:17। एलिय्याह भी तो हमारे समान दुख सुख भोगी मनुष्य था और उसने गिड़गिड़ा कर प्रार्थना की कि मेह ना बरसे और 3.5 वर्ष तक भूमि पर मेह नहीं बरसा। हाँ, एलिया कैसन व्यक्ति रहे और एलिया भी परमेश्वर संगे चलते चलते गेलक। एलिया के भी कहानी होला, मृत्यु नहीं होला। भले हमके आश्वासन मिलेला कि हमें भी काहे से कि दुख सुख भोगी मनुष्य की। और वो एलिया गोटन भी देखबो, ओकर अगर देखबही ने, पहला राजा बटे पढ़बा फल ओकर डरे भी भाग रहे। तोहरे और हमर के डर लगेल कि नहीं लगेला? कई बार हमें भी डरे भागिल। नहीं वो भी डरे क्या कर रहे? ओके भूख में पक पक हो रहे, कितना दिन वो अकाल में रहे, कैसन कैसन स्थिति में हो की गेला के मारबो कालू के। उकर जरिए से परमेश्वर बड़े बड़े काम करलक, लेकिन तो भी को का करलक उकर? लेकिन परमेश्वर उपाय करलक। अकाल में कौआ गोटन कालानी रोटी और गोस के देवे। अरे वाह! लेकिन केहो मानुष देवे या ना देवे, याद रखे के दी? हाँ, परमेश्वर ने कौआ इनकी दीवी। परमेश्वर तो दिवी दिवी के इनकी दिवी। तर जे कौआ के रोज दिन भगाल नहीं, भगवा वाला भगरे कौआ के खाते से खाते, वो है कौआ मोके और तोहरे के जब अकाल पड़ी है, का करी? लाइन की दीवी। हालेलुया। काहे कर मतलब तोर अगल बगल जितना लोभी मन रह भाई, तोर जिस समय घाटी हो खान पता नहीं चला था, नहीं देखा था। परमेश्वर संग चलत खान रकम के गोठियात रही, तोहर विरोध में कहत रही, तोहर खाए छीने के लिए आगा बढ़ रही, क्योंकि जिस समय तोर स्थिति परिस्थिति जब आ, वो है लोभी व्यक्ति के तोहर क्या करी? जोरदार एक प्रभु ताली बजा। तो हमार इर्द गिर्द के यहाँ रहे के जाने के चाहिए और हमके केकरो से नफरत नहीं करे चाहिए। सबके अपन सम्मान हमके का करे चाहिए? प्रेम करे चाहिए। हालेलुया, हालेलुया, हालेलुया। तो ये एलिया गोटन भी का रहे? दुख सुख भोगी मन। दुख में कई बार तो बीमार कैसन होला, घरे गेला तो खत्म, कैसन परिस्थिति में के जाए रहे सब कुछ। तो आज भी हमके दुख आवेला, आज भी हमके भूख लगेला, आज भी हमें बीमारी होवेला, लेकिन ऐसे व्यक्ति को जब प्रार्थना करेला, 3.5 साल परमेश्वर का नहीं करेला? बारिश नहीं देला। फिर प्रार्थना करेला, ओकर प्रार्थना के परमेश्वर सुन के का करेला? बारिश देवेला। हालेलुया। बोले हमार प्रार्थना के भी परमेश्वर के, जब हम परमेश्वर संगे संगे चलीला, बोले हमके भी परमेश्वर ये आशीष का करी दीवी और सहायता करी। हालेलुया। इस व्यक्ति अगर परमेश्वर को उठाए लेलक और मोय और तोहरे भी, हम जितना भी डर निके को परमेश्वर को छोड़ के नहीं भागलक। ई व्यक्ति के प्रभु कर दास एलिया के का नहीं करलक? कुछ भी कठिन होलक, दुख होलक, तकलीफ होलक, के मारे कूदल है, वो डरा लग आई जे तोर का करबो। हमें कई बार डर में कई बार भाग रहा और लगे इकर पासे में जाबो नहीं, इकर पासे में बिल्कुल नहीं जाबो और बिल्कुल मैं इकर से बातचीत नहीं करबो। ई व्यक्ति को, खतरनाक व्यक्ति के कितना सारे चुनौती हमारे पास आ सकेला, निकल कहा थे उस व्यक्ति भी निकल परमेश्वर के छोड़ के नहीं भागलक। हमें भागिल तो भागिल, हमार प्रॉब्लम काहे के नहीं परमेश्वर के हाँ छोड़ के भागिल, परमेश्वर के लेके नहीं भागिल। कोनो होलक चर्च में भी, अरे जा, मैं काने जबू। अरे गिरजा भाई का करा है तोर के चाबत? घर में कोनो परिस्थिति हो गई, कोनो भी होला खोल, आदमी कहाँ नहीं बैठी। अरे चर्च में तोर मन का हो जाई? शांत हो जाई। हालेलुया, हालेलुया। तो अपन जीवन के मोर प्यारो एखन वचन मिला थे, एखन परमेश्वर संगे चले के, लेकिन हमके बड़ा मजबूत और अद्भुत काम है। बोले हम निरंतर का करे चाहिए? परमेश्वर संगे चले के। हालेलुया। तो मोर प्यारो परमेश्वर संगे चले के मेरा नहीं हमके ऐसा तकलीफ आवेला। ठेकादार एक दिन करिएगा आई अगर नहीं आबे तो तोर का एक हफ्ता के काने देबो पेमेंट। एक बार दुई बार तो लड़लो झगड़लो, पाछे तो कर। अच्छा ठीक है, पैसा अगर जरूरत है तो क्या करना? मैं ना उकर काम बनलक ना मोर काम। कल कि इतना गाड़ी लेके कल बगिन लगी, अगर ट्रेन लगी होले तो उके बहुत सारा पैसा पावी और उके के लोडिंग के देवे का है और उका, लेकिन हमके प्रेशर डालक और बाकी मन तो करना से करना। और मोर जैसन व्यक्ति भी का करलक? ओहे गड़बड़ करला, बाकी मन जे करला और मोय भी डर है गेलो। और उस दिन ना ट्रेन आलक ना पैसा मिललक। इको कोनो कहानी तोर के नहीं बतात हो, इको सच्ची बात है कि तोर कहा, अगर ऐसे तोर कहा था देखबा तोर जबा उठे सक्सेस नहीं हुई। कल सबसे पहले शिकार पासे चाहिए हमें परमेश्वर के हुजूरी में आवब। अगर उकर पास तनिक देरी में हुजूरी में आराधना करब, उकर बाद जाके हम काम करब, परमेश्वर अद्भुत काम करे शुरू कर दे। हालेलुया, हालेलुया। और हाँ, ये व्यक्ति एलिया गोटन भी ऐसा दुख सुख भोगी मनुष्य रहे और ये गोटन भी, मगर मोर भी दुख रहला, मैं भी डर है कहता का कर लो डरा लो, लेकिन बादे समझ में आला कि नहीं, ये सब समझौता जीवन में जिए नखे। मोके जब परमेश्वर संगे चले का है तो चले का है। कई बार विश्वास नहीं होला, डर आवेला, लेकिन विश्वास को बढ़ते बढ़ते जाएला तो डर कहा देता ना, भागते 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 जितना भी डर है भागे। लेकिन मनुष्य के भीतर का डर सब भाग रही क्या? मनुष्य तो सब डर भाग रही नहीं भागे। कहीं ना कहीं जीवन में का आवेला, एक डर के पार कर दूसरा डर तक तकाई रहे। जैसे जिंदगी में प्रभु के वचन में बढ़ते जा उसमें के डर आवेला और निकल हार डर में बाइबल में लिखा है, मत डर, मैं तेरा साथ हूँ, इधर उधर मत तक, मैं तेरा परमेश्वर हूँ। जब डर लग गया कहीं प्रभु के डर लगा तो वचन में कहीं ना डरा, मैं तोर संगे चले के लिए मैं का नहीं करबो, नहीं डरा। आखिरी में मुझे साहस आ गया, जीना है तो मसीह के लिए, मर जाना है तो मसीह के लिए। जब ये कॉन्फिडेंस आ गया, ईगो अगर मन में आ गया नहीं बोले मुझे डर आवे का नहीं करला नहीं लगे और प्रभु के उपस्थिति में का कर गए बैठे शुरू कर ले और धीरे धीरे परमेश्वर लेके ले मोर जैसन व्यक्ति के, मोर जैसन व्यक्ति के, लाचार व्यक्ति के, या मैं बिल्कुल का मैंने कोनो कर नहीं रहो, उस व्यक्ति के परमेश्वर प्रेम करलक। गोठियाए कर का नहीं रहे, ढंग नहीं रहे, बाढ़ छोड़ के कोनो भी कही देवे। के कर से अच्छा व्यवहार करे के तमीज नहीं रहे, उस व्यक्ति को प्रभु के पास आवेला बोले प्रभु भी के का करे सिखाएला और सिखाते सिखाते आगे लेके जाएला। मोर प्यारो, अगर हमरे के परमेश्वर एलिया के परमेश्वर आशीष करला, मुख्य आशीष कर का तोहरे के परमेश्वर आशीष नहीं करी? बस हमके का करे कहे, यीशु संग चलना है, नामुमकिन करना है। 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 यीशु आज बुलाता है, अपना हाथ बढ़ाता है। यीशु संग चलना है, नामुमकिन करना है। यीशु संग चलना है, नामुमकिन करना है। हालेलुया। यीशु संगे चले कहे नामुमकिन। नामुमकिन मतलब जे चीज नहीं हुआ पर का कह करके दिखाए आहे। हालेलुया। कई बार मोके लागेल मैं चालक नहीं पारबो, कई बार लागेल मैं परमेश्वर संगे चालक नहीं पारबो, और निकल प्रभु कहाते आई जिसु बोला थे हाथ बढ़ावा, हाथ यीशु का करे चाहते, हमें चाहते, हमें थमा भोले का अगर परमेश्वर के छोड़ दो, निकली यीशु हमके धैर्य रही, हमें जोन ठिन गिर भी जाब, यीशु का करी उठाए के खींच के। हालेलुया, हालेलुया। हमारे लगे परमेश्वर सहायक रखे, ओकर नाम काहे के पवित्र आत्मा। हालेलुया। यूहन्ना 1:1 परमेश्वर आदि में वचन और वचन परमेश्वर रहे और खुद का रहे वचन रहे। हालेलुया। उस व्यक्ति को जब मनुष्य बन के आला खाने जब परमेश्वर संगे चलक, जिस समय के क्रूस उठाए के रहे होल उ बेरा चलते चलते का के पूरा उठाए के बोल के लगला के समझ अरे नहीं परला, कई बार उठाए नहीं परला, गिर गेलक, खाने ओके के उठाए गलक सिमोन कुरेनी नी की जौन व्यक्ति घटना है वो पता नहीं चला कि यीशु के चेला रहे। ठीक है, जिस समय क्रूस के उठाए के नहीं पला कि यीशु मसीह परमेश्वर के बात के सुना चलते परमेश्वर के आज्ञा कर करके बोले फटक से हालांकि एक व्यक्ति घटो ओकर नाम का रहे सिमोन कुरेनी, वो को यीशु के क्रूस के का करलक। हालेलुया। बोले क्रूस के कथा नाश होए वाला काहे के मूर्खता है के, ठीक है, हमें उद्धार पाए वाला, हमें परमेश्वर से चले वाला मन लगिन, परमेश्वर का पर विश्वास करके वाला मन लगिन, काहे के सामर्थ्य के जोरदार प्रभु ताली बजा। Glory to God. बोले हमार ताकत से हमें चले के नहीं परब, प्रभु हमके साथ दीवी तभी जाके का करब। तो हमारा अपन बुद्धि अपन दिमाग लगाए के नखे प्रभु क्या कहते ओकरे संगे हमके का करे कहे साथ साथ चले आहे। हालेलुया, हालेलुया, हालेलुया। और हम जब साथ साथ चलीला बोले प्रभु भी हमके संग। और एक बेर कहला पतरस भी यीशु संगे चला थे, जब आवा थे मन मजा लेकर करके खत्म करके आवा था और मन के आगे भेज दी है और वो क्या कहते पाछे आवा थे प्रार्थना करे लगे यीशु मसीह को और आवा थे बोले मैं कहते हे बाबा का आवा थे भूत आवा थे, मतलब आज भी आदमी मन का करे ना देखना कोनो कहले का कहे ना भूत काहे के काना के पता न के बस भूत के देखा कि नहीं देखा है, लेकिन भूत काहे में आगे ही जल। हालेलुया, हालेलुया। और ये पतरस मन परमेश्वर संगे रही के भूत भागे भागे के आदत रहे, परमेश्वर संगे यीशु मसीह संगे पतरस मन रहे, दुष्टात्मा भागा के दिख रहे कि नहीं दिख रहे हैं, सब देख रहे हैं, लेकिन भूत के तो नहीं दिख रहे हैं, कोनो दुष्टात्मा भागते हुए देख रहे हैं, उकर काम के देख रहे हैं, चंगा हुए के देख रहे हैं, छुटकारा कर जन्म कर लंगड़ा मन चले के देख रहा है, जन्म कर अंधा मन के देखते हुए देख रहा है, जन्म के बहरा के सुनते हुए सुन रहे हैं या देख रहे हैं। हालेलुया। लेकिन भूत के देख रहे हैं कि नहीं देख रहे हैं पता नहीं, लेकिन ये मन कर डर का हो जाए भूत पर कर ना डरावा मोह ही करे। अच्छा हाँ प्रभु अगर तो ही किस ले कहा मोए डोंगा में रहे फटाक से कहाँ चल रहा पानी में एक डरे डरे पानी में उतर कहाँ उतरवा, लेकिन पतरस को परमेश्वर बस टक टक के देख उसको कई दिन प्रभु हलाबो इतना पता रहे, इतना कुछ करत रहे, इतना इतना कॉन्फिडेंस खान का कलक ऐज हमके का चाहिए परमेश्वर संग चले के का चाहिए कॉन्फिडेंस चाहिए, नो कॉन्फिडेंस नो आशीष। हालेलुया। अब बहुत सारा चीज के लिए परमेश्वर नहीं कही, बाकी के तोहरे के करे पानी। हालेलुया। पतरस के नहीं बोलाए रहे पानी में आके के पतरस के इतना कॉन्फिडेंस के अगर यीशु तो ही किस नहीं का मोए पानी में मुझे चलाओ। मस्त यीशु मसीह के डोनंगा नखे कोनो ना के इमन डोंगा में भेजे और मजा ले। यीशु मसीह का करत है? हो तेरी स्तुति। उसको पितारा रात भर प्रार्थना कर, आवत रहे, आवत रहे, देख दिलाए। अरे भाई, पानी में क्यों चल पाए, क्यों नहीं चल पाए? कहते, अगर प्रभु तो इतना कॉन्फिडेंस, अगर प्रभु चलक तो निश्चय का करबो मैं। इतना कॉन्फिडेंस अलग आई तक सुन नहीं रहे कि पानी में का करे ना चलाए ना। पानी में का चलेला? डोंगा चलेला। पानी में का चलेला? जहाज चलेला। पानी में का चलेला? अरे, सार्प चलेला, तीमी मछली देखी। और पानी में का चलेला? बहुत सब जी जंतु चलाए ना, ठीक है। हाँ, ई व्यक्ति गोटन कहा थे, मोए तो प्रभु गोटन चला तेरे मन निश्चय का करबो, चले पारबो। और कहले, प्रभु ते हिकी का मैं का कर, मैं आबो आ। कॉन्फिडेंस आला। हाँ रे, बेसे लगा था दुई तीन पौधा जादे। यीशु के देखलक खन तो मजा ले चलक, हिने देख दिले खन तो याद है। अरे, याद रखिए, जे जे उस दिन हम के बीते बार हमर में लीडरशिप मीटिंग नहीं हुई रहे, ठर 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 सब मन कहाँ लुके के जगह, सब बटे भांग भांग लुको कहाँ बोले। मोर प्यारो, हमके भी काहे बार प्रभु संगे चलते चलते काहे जाएला, डर आई जाएला। हालेलुया। निखिल तो भी कहेला, मत डर, मैं तोर संगे हूँ। आप प्रभु फिर से के देवेला, आश्वासन देवेला, हमार के करो कहानी होला, हानि निहल। हालेलुया। वही लेखे भी पतरस भी कहला, पतरस के यीशु मसीह बोलाए रहे ना, पतरस खुद कहला, प्रभु तो हिकी से मोके बोलाओ। आज भी कुछ कुछ चीज में अगर पर आई तक वचन नहीं सुना, कुछ नहीं भी देना निकल, अगर विश्वास के लगे तो कहा तो मैं कब आबो बोलो तो आज्ञा तो अपन कॉन्फिडेंस। अरे, प्रेम के को कराए ना होल गो काहेल होले खाली करे ना का अपन बरसे कुछ करे कि नहीं। आयो बा प्रेम कराए ना होल छवा के गरियाए ना, छवा मांगे या ना मांगे, अधिक अपन आयो बा प्रेम करन देवेन कि नहीं। सोचे नहीं क्या लगे, नहीं जरूरत है वो जरूरत, पर हमर परमेश्वर भी नहीं हमके प्रेम करेला, पर हमर जरूरत के सबके आराम से कई बार बिना मांगे का कर देला पूरा। लेकिन हमें नहीं परमेश्वर अपन पिता परमेश्वर के बिल्कुल का नहीं देखेला जन होए चाहिए। प्रभु तो इतना कर कुछ तो करबो, तो इतना बड़का परमेश्वर मैं करबो, कभी भी हमार का नहीं रहेगा तो जुनून का नहीं रहेला भीतरे। हमार भीतरे का होय परमेश्वर संगे चले के लगन का होय एक जुनून है, कुछ मिले या जब मैं प्रभु संगे चलते चलते मोर जीवन में कई परिस्थिति है होले कहे के लगला, इस घर में तो और ना रह दे, काहे के लगला। हाँ, कहलो, काहे नहीं रहबो? तो प्रभु ठिन जात मन तो का करे पड़े घर से, इस घर में तो कर रहे के लायक नखी। कौन सा स्टाइल है भाई? तो के रहे के जगह मिला, मुके रहे के जगह नहीं मिली। मतलब कुछ दिन तो डर अलग और मैं भी तन तन गिर जा बीच बीच में नहीं का लगे डर के मारे निकल। जिस दिन मैं डर भाग गिला और कहले, प्रभु मुके सहायता कर, कुछ भी हो जाए मैं चर्च जाए के हैं रहबो, मार खाए के पड़े तो खाए पड़े। एक बेर तो एक थप्पड़ पालो बेहोश अब। प्रभु को धन्यवाद हो ना कि कम से कम यीशु को लगन तो एक थप्पड़ मार खाए, लेकिन यीशु उतना तो नहीं पाहो। यीशु के तो इतना मारला है चाबुक से कि ये सब कहला कि शरीर घोटन छछरा के माने पूरा पूरा खिंचा के निकल चाबुक के सेन रहे। उगो हमके प्यार कर इतना कुछ करलक, पिता के इच्छा के का करलक, लेकिन हमें का करल अपन इच्छा के ज्यादा मोर मन मोर मर्जी निकली ना दुनिया ना हमारे के ना मोरे के जीवन भी ना करना ले हमार खुद के ना ले। अगर हमें सोच जाब कि हमें परमेश्वर संगे चले कहे, प्रभु संगे हमके चले कहे, एक बेर प्रभु जीवन दी है। हमें तो पढ़ा इब्रानी की किताब 9:27। अगर इस बात के अगर एक व्यक्ति जैन गलक नहीं समझ गलक नहीं कताई गोटन का नहीं करी, चुप नहीं रही, प्रभु संग चालक रहे। और जैसे मनुष्य के लिए एक बार मरना और उसके बाद न्याय का होना नियुक्त है। हाँ, आई जे भी करत ही, हमार मुंह में गोठिया थी, काम करत ही। हमें जोन काम करेला, हमके तनख्वाह मिलेली। वहे लगे जे काम करत ही, हमके अच्छा काम करब, परमेश्वर हमके का करी? न्याय के सिंहासन में ठहरवई और सही न्याय करी और हमें हमारे लगे प्रभु अपन राइज में बोला लिए। और अगर हमें अगर ठीक नहीं करी और उस दिन न्याय, एक बेर जीवन है गेला के माने खत्म। कहाँ ठहराए पड़ी? सीधा कोर्ट में, अदालत में ठहराए पड़ी, कटघरा में। यहाँ कर कटघरा के तो घूस देले का करी, छोड़ दीदी। हुआ ना के घूस रे, हुआ कोनो ना के, सब का करल रहे, लिखल जाते। हालेलुया, हालेलुया, हालेलुया। और परमेश्वर संगे चलते चलते बहुत से कठिनाई आवेल मोर प्यार। बहुत सारा प्रभु के दास दासीवन अपन जान के का कर दिला? कुर्बानी कर देला। अगर वक्त पड़ी तो, अगर परमेश्वर चाही कि हमें प्रभु के लिए कुर्बानी करब होले, कुर्बानी करे ले का चाहिए? जब तक हमारे जीवन में उसे न के हमें कुर्बानी करे के नहीं पड़ब और परमेश्वर दीवी भी नहीं। हमार जितना सहे पैरी, जितना हमार विश्वास है, उतने दीवी। अधिक हमके नहीं दीवी। हमें तानी को गैर के, तानी को बात के डराए जाइला। डरपोक मन परमेश्वर के राज के का ना खाए, भागीदारी ना लाए। प्रकाशित वाक्य में डरपोक मन कहाँ जमा के है? पढ़ ले बा खोज के। डरपोक मन कहाँ जमा? आइग के झील में जमा। बोले ना डरावा, परमेश्वर संगे चले के का ना करा, ना डरावा। हालेलुया। और एक देखो, मत्ती रचित सुसमाचार 16:24। तब यीशु ने अपने चेलों से कहा, यदि कोई मेरे पीछे आना चाहे तो अपने आप का इनकार करे और अपना क्रूस उठाए और मेरे पीछे हो ले। हाँ, हमें अगर परमेश्वर संगे चला दिल, सोब के बोई की नहीं लगा। एक बूढ़ी माँ का करते जाते। हाँ, बूढ़ी माँ जाते, कहाँ जाते? बाजार जाते। और वो भी कहाँ में जाते? गाड़ी में। उको मैंने जात रहे, मोटरी बोई के जात रहे और उके बाद कहला कि कितना हिटबे, आओ गाड़ी में लेके जात हो। बोले गाड़ी में भी का कही रहे? मोटरी के बोई है। बोले वो गाड़ी में तो बैठे, लेकिन गाड़ी में आराम के मिला थे का? मोटरी के का कही रहे? बोले ऐसे मोटरी बोहाल व्यक्ति के गाड़ी में बैठले भी कोनो का नखे, फायदा नखे। बोले जब हम परमेश्वर संगे चलत ही, चलत ही, चलत ही, बोले सब के लेके जाए नहीं चाहे करब। सब का करेला परमेश्वर? एखन देखो, एक बटे मोटरी बोई ही ऊपरे, एक बटे छुआ धैर रही, फिर और कोनो के धैर रहा। बोले हमें कितना स्पीड हिटे परब और के पहाड़ में हिटे परब? छुआ भी धैर रहा, मोटरी भी बोई रहा और सामान भी लादाए रहा, जाए परब? चढ़े खोजाब निकल गोड़ को का करी, सब सामान का करी पीछे पीछे। तो जब हम परमेश्वर संगे चले के बेरानी, ई सब मोटरी के हमके का करे पड़ी? छोड़े के पड़ी। और वही लगे यहाँ कहता पढ़ में। तब यीशु ने अपने चेलों से कहा, यदि कोई मेरे पीछे आना चाहे तो अपने आप का इनकार करे और अपना क्रूस उठाए और मेरे पीछे हो ले। अगर तोहरे आवे के चाहला, पतरस कहलक, प्रभु, अगर तुम बोलाबे होले, मैं का करबो? जाबो। और हिया कहा थे, अगर तोर अपन चेला मन के यीशु मसीह बोलाए के का कहा थे? यीशु मसीह के बोला, उकरे संगे तो चलत रहे, सब बिजनेस छोड़ रहे। पतरस का रहे? बड़का मछुआरा रहे और उगर बिजनेस रहे, उगर मुकर परिवार चलत रहे, पालन पोषण करत रहे। के मन और का करत रहे, के मन तो और का करके, लेकिन ई मन यीशु संगे गेला, खा का कहला, सब छोड़ के गेला और कहला कर कहला कि तो के मनुष्य के धारे वाला बनाबो। लेकिन होले भी इतना इतना मन के सबके बोला कर कहा थे यीशु मसीह गोटन, अगर तोहरे मोर पीछे होवे चाहत था, अगर मोर पीछे चले चाहत था, होले का करा? अपने आप की का करा? इनकार करा। बोले, अपने आप के कैसे इनकार करबो? हमें अगर इनकार नहीं करब होले, यीशु संगे का नहीं करब, चले नहीं परब। हमके के खोने के का करे पड़ी? इनकार करे के पड़ी। यीशु संगे चलबे होले, के खो ना के का करे के पड़ी? छोड़े के पड़ी। हाँ, और आगे पढ़ दो, बहुत सुंदर लिखी। क्योंकि जो कोई अपना प्राण बचाना चाहे वो उसे खोएगा और जो कोई मेरे लिए अपना प्राण और जो कोई मेरे लिए अपना प्राण खोएगा, वो उसे पाएगा। हाँ, यहाँ प्रभु गोटन कहत है, अगर तो मोर पीछे आवे के चाहिए रहल, अपने आप के का करबे? इनकार करबे। एक बात का करे कहे, दूसरा का करे कहे, क्रूस के उठाए कहे, अपन अपन क्रूस। वो लाठी ठेंगा वाला क्रूस नहीं, जो यीशु मसीह बोई रही वो वाला क्रूस नहीं। आई जो अपन अपन घर में जिम्मेदारी है, परिस्थिति है, सब के उठाए का करे पड़ी चले। आरामदायक मोटरी झोटरी इके उके धैर के चलबे होले चले के नहीं परबे। निकली यीशु मसीह चले कौन के लिए कहा थे? अपने आप के पहले का करा? इनकार करा। दूसरा, अपन क्रूस के उठावा। बहुत मन यीशु संगे चलाए ना, लेकिन परिवार के देखभाल करे नहीं जाना, परिवार के का करे छोड़े, मैं नहीं जा, मैं नहीं परबो, मोर से नहीं। और यहाँ कहा थे क्या कर तोहरे चाहत था बोले मोर पीछे होइले। प्रभु गोटन जबरदस्ती नहीं बोला है, प्रभु को के खो जबरदस्ती नहीं करत है। मोर पास तो चलबे घर तो नहीं हिटिस नहीं, मैं चचड़ा दे तो का करबो? उसन कहा थे, देखबे नहीं चाहिए तो देबो ठेंगा ठेंगा कहा थे नहीं। प्रभु एक का दे, एक मौका दे है। अगर तोहरे उ प्रेम के महसूस करला बोले का प्रभु, मोय तोर पीछे का करबो? चलबो। बोले चले से पहले का करे कहे? इनकार करे कहे। का करे कहे? अपन इच्छा के का करे पड़ी? इनकार करे पड़ी। जैसे मोके करम नाचे मंदर बजलक मने मोर गोड़ हाथ का नहीं करे नहीं रही। अगर शादी में नागरा बाजा बजला खोले गोड़ का नहीं करे नहीं चढ़ाई। ठीक है, जब प्रभु के पालो खोले गोड़ के का कर लो। एखान एखान तो आदत हो गया, माने आदत हो गेली के ई वाला नहीं चाहिए मोके, मगर प्रभु वाला है कि निकी लागे कहाँ ठढ़ाले भी गतर करत रही नाचत रही। अरे राती बेरा वो सुइत रहले, कौन बेरा अगर सुइन पका हो मंदर बजा थे डर कौन सीधा उठ के कहाँ जाके है अखरा पहुंच जाके। हालेलुया। मोर प्यारो, इगो मोर लगे बहुत बड़का चैलेंज रहे। इगो मोर लगिन पर कितना बज बजे नाचे वाला मान लगिन काहे के बहुत चैलेंज थी और मुझे बड़ा मुश्किल हो जात रहे। अरे प्रभु के हाँ तो प्रभु के क्षमा एखन नाचे के बाद जे नहीं दो ना पाछे माफी मांग दो। कई बार मन में ऐसा भी अलग, कई बार ऐसा कर लो भी, लेकिन वचन गोटे सीधा सीधा बात कर लो कि परमेश्वर दूर से डोंगा में चले वाला के कहानी करेला ना, यह डोंगा में गोड़ रखबे ना, ना ई डोंगा कर होबे ना वो डोंगा कर, कहाँ जाबे? सीधा पानी में। तो का लग रहा मुझे डर नहीं, प्रभु मुझे सहायता कर कि मोके कहानी है चाहिए बंद कर दे, मोके नाचन नहीं, मैं प्रभु लगन नाचबो ई ऐसन लगन मैं कहानी करबो नहीं नाचबो। हालेलुया। संघर्ष लग मर फिर टाइम लगलक, लेकिन कई बार मन को लगेला कि जाए के का करबो, जोराए के नाच देबो कि हो अगर नहीं देखबे विश्वास नहीं होले का करबो। कई बार कई रहो, मैं सच तोरे कहा था एक दो बार तो, लेकिन नहीं पवित्र आत्मा इतना कायल करलक, मनुष्य तो नहीं दिखाते, मोय तो दिखाते नहीं, डारे छोड़ाए के साइड। तो मुके क्षमा कर दे, मुझसे कहा गलती, मैं प्रभु तोर लगे नाचबो, प्रभु मैं तोर ले गाबो, प्रभु मैं तोर ले करबो। हालेलुया हालेलुया। मैं अपने आप के का करे लगलो? इनकार करे लगलो। हालेलुया। नहीं मो इनकार जे चीज पसंद है सांग मन से बैठे उठे घंटों बातचीत करे, सांझ बेरा सांझ होला काम खत्म होला माने होने से छोड़ी मना भाई, हिने से छोड़ी मना भाई, और हमार का करे चर्चा चालू। लेकिन प्रभु के धन्यवाद हो, हमें केसन परिवार में भी रहेला जो केहो ना केहो हमके टॉपिक वाला पॉइंट। लेकिन जा प्रभु के संग हमें चली ला ठानी ला और मैं प्रार्थना करते रहला और प्रभु से कहलो प्रभु आइज भी मोके का करतो संग चला, आइज मोर गोड़ के मैं सब दिन प्रार्थना प्रभु मैं शरीर प्राण आत्मा के तोर हाथ में रख, आइज कोनो प्रकार के मोर जीवन में से काने गड़बड़ नहीं करबो, प्रभु तोर और इच्छा के अनुसार मैं चलबो, पवित्र आत्मा मोके चले सिखाओ, प्रभु तोर संगे मोके चले सिखाओ, प्रभु तोर संगे मोके चल, सब दिन के वही प्रार्थना दी मोर। और करते करते का हो गेलो प्रभु संगे चले सीख गेलो। हालेलुया। एखन भी चले सिखा है, पूरा सीख जाओ नहीं कहते। एखन भी का करत हो चला तो कई बार अनजाने में गढ़ाए जाएला, वहां भी कई बार का हो जाएला, कई बार गिरे के लेके हो जाएला। हालेलुया। जब हमें क्रूस के कथा ना सोए वाला क्या है कि मूर्खता है के, लेकिन हमें अगर हमें जाने वाला है कि प्रभु पर विश्वास करे वाला है कि बोले का करब, प्रभु संगे चला मन इनकार कर मन अपन इच्छा के। जैसे बहुत मन के मैं देख भाई मन फिर आदत खाली हो गया, कहाँ पे ताश फेंटे शुरू कर, वो ताश फेंटे से का करे का है, निकले का है। एगो कहाँ गहुआ जहाँ रहे ना, भजन संहिता 1:1 में लिखल है, मजाक जगह उल्टा पुल्टा गुठियन हुआ का नहीं करे चाहिए, नहीं रहे के चाहिए। बोले हुआ से अपने के का करे के चाहिए, हमके हमके इनकार करे के चाहिए। मन लगले भी पसंद है जौन हुआ हमके नहीं करे के चाहिए। जेके पहले सीरियल देखे के आदत रहे, आई जोता नहीं का कर रहा देख दो, ये सब का करके अपने आप इनकार करे का है। और ज्यादा से ज्यादा हमके वचन के ध्यान दे के है, प्रभु के लगिन करे का है। और ऊपर से हम जब चलीला और क्रूस को उठे मतलब सही ला, क्रूस उठे के मतलब तो गरिया बाय तोर घर वाला रोज दिन जैसला गिर जा जा का काम ऐसला कितना गरिया बा। अगर हमें घरे रहा बोले का कर दे तनिक कामे तो करती, लेकिन तनिक अगर प्रभु के पास से सबके का होए लगेगा, 640 के वोल्ट शुरू हो जाएला और जे नींदा रे लोहो बकबका शुरू करेला, कहियो कहियो मुंह नहीं खोल रही, बस चार्ज जान गिर जा धुंधा से धुंधा व्यक्ति का करके लगी काहे, मतलब वाह, मतलब सोचा हमारे भीतर इतना करंट वोल्ट है ताकि हमें चला थी, हमें प्रभु संगे चला थी, बोले मके का लगा थे, करंट लगा था। हालेलुया। तो हमें संग सोचे सुर तुरंत तो कुछ दिन के रखे कई बार लगेला। जब बहुत मन के समय बात के मन बहुत मन अपन जीवन में स्थिति परिस्थिति रहलो, मन बतात रहा कि कैसन करबो, इतना कहा है ना, सब मन मोर घर करे एक बाटे, मोय अपन जन्मल छुआ भी अलग कर गोई सुनी और इतना सारा कही, एक बड़ा दर्द, एक बड़ा पीड़ा होवेला। जब यीशु के संगे चलीला फल एक क्रूस के तो का करे पड़ी, उठाए पड़ी। और सब मन बेस्ट रे, हाँ रे, मन खतरनाक ऐसा कहानी करत है, क्रूस के उठाए के नहीं चलाते, क्रूस के का करत है, नीचे ओकर ऊपरे खुंद के जाते से का करत, सोच विचार करा। हालेलुया। ओकरे लगिन अपन जीवन के का करे, प्रभु के लगिन देखे हम अपन क्रूस के उठाए के तकलीफ हो सकले परमेश्वर चले के लगिन। यीशु मसीह जैसन क्रूस उठाए के जात रहे, गिरलक, एक व्यक्ति उठालक। मोर प्यारो, हमार और तोहार लगे सहायक है ओही के पवित्र आत्मा। और वो कहले जब जब भी गिरबा प्रभु का करी उठाए। भजन संहिता में लिखे धर्मी जन अगर 7 बार भी गिरे तो भी परमेश्वर का करी तो ना डरावा। एक दूसरे कहा परमेश्वर संगे चले के लगे ना डराओ, अगर गिर भी जाती भले परमेश्वर उठाई, बस तोर मन का है चाहिए तैयार है चाहिए। हालेलुया, हालेलुया। एक छुआ जब चलेला बोले गिरलो कह के गोटू कानते रहेला, बैठी कानते रहेला, हिठे शुरू करेला होला गिर जाएला, देखो कोशिश करल के नहीं करेला, लेकिन हमार आत्मिक जीवन में परमेश्वर संगे चले के लिए का करे के चाहिए, कोशिश जारी रहे के चाहिए। हालेलुया। दुख सुख भग मनुष्य एलिया जैसन व्यक्ति गोटो दुख लगिन भूख लगिन कतर तड़प लग, आज तो हमके भूख लगिन हम नहीं तड़पा तड़पा। आज हमारे जीवन में कोनो सन घटिया है, हमार लगिन ऐसन कोनो कठिन परिस्थिति है केहू हमके ठेंगा लाठी धर के कूदा था मारक लगिन, तो भी आज हमके केहो नहीं कोनो कहत है, फल भी मजा से लुगा फाटे ढपाई के तोर दिन का करत निंदाई के मान लगा के हले दिल कर ले दिल्ली, मान कर ले मनारपुर, चाल कहले चकलधरपुर। सब ना करे मोर प्यारे, अपन इच्छा के का करे, कई बार इच्छा के मारे पड़ेला। जब हमें परमेश्वर संगे चलीला बोले अपन इच्छा के मारे पड़े बहुत सारे चीज के, लेकिन परमेश्वर कही है जे हर अपन प्राण के बचाएला वो अपन प्राण के का करेला हे जाएला, लेकिन जे अपन प्राण के दे देवेला हे जाए देवेला ओके परमेश्वर का करी बचाए ली। हालेलुया, हालेलुया। जो तक प्रभु चले बजब, ग्लोरी टू गॉड। तो प्रभु हमके खतरा में नहीं डाली, खतरा में ईमान देखला सादरक मेशक अबेदनगो मन परमेश्वर संगे चलते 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 वो मन को आई के सामना करे पड़ला। आज मोहिनी जन तोहरे कौन सा जीवन में संघर्ष करबो के पता नहीं, आज मौके भी आगे वाला दिन में मोर जीवन में कौन सा संघर्ष करे पड़ी पता नहीं, लेकिन आज हमें काही। निश्चिंत है। हमके केहू रोके वाला न खाए, केहू हमके टोके वाला न खाए, हमके केहू ऐसा कुछ कहे वाला न खाए, तो भी हमें अपन मन के लगाते हमें पास आई कितना पसंद। कैसे चर्चा कभी सोचे चाहिए कि मुके मोर मुके का करे है, मैं का प्रभु को जीवन दे है, बस मैं गिरजा खाली बैठे के जाते, उगर मोर कोनो काम है कि नहीं? हम क्या बस अपन अपन बिछना, अपन पटिया से का कर हमर प्यार आज मैं आराम से रह आज एतवार। बहुत मन कहले एतवार गई काला के करे कहे मोर लुगा मोके भी कभी खिच खिच लगत रहे। मैं भी जब काम जात रहो तो मोके भी लगत रहे, कहले कि तोहरे तो तानी देर में गिरजा भाई जात रहे, मोर उल्टा 9 बजे गिरजा हुई, मैं पहुंचबो कितना बजे? 7 बजे। गिरजा सी रही 1 बजे, मैं घर पहुंचबो कितना बजे? 5 बजे। तो मोर दिन भर गेला निकले। मोर लुगा कर का करे कहे धोवे कहे, कहाँ जाके लगी? काम जाके लगी। हालेलुया। निकल प्रभु के प्रार्थना, प्रभु के ताकत दे, सहायता कर। और इतना करिया वो कोयला बोई रहबे और जन स्पॉन्ज आयरन बोई रहबे तो कपड़ा जन मैला होएला, इतना मैला के घासे के लगिन टाइम चाहिए। लेकिन बाकी दिन छुट्टी नहीं छुट्टी, एतवार दिन तो छुट्टी के मुझे पता रहे। रिबा लाखा दारी यांदो न खोलो दूर रिबा मोके टाइम देख देख कर कहे जल्दी नहाए के कहाँ जाके है रिखा बालादा खिसे और 2-3 बार पटके के क्या करेगी, क्या महिला जादी भागी। वो कहाँ जाए कहे? चर्च जाए कहे। ऐसे जे हर मन चर्च आवे के लिए भूख और प्यास लग भाई, कुछ भी हो जाए, मैं जल्दी जल्दी करो, ऐसा करो, मैं जल्दी जाबो, जल्दी जाबो और जल्दी करबो, ऐसा कच करबो। लेकिन परमेश्वर मुझे लगेला पूरा दिन भर रहे के पहले से मुझे क्या कर दे रहे, कहाँ पता रहे कि मुझे दिन भर क्या रहे के चर्च में। तो चर्च माने पास्टर होए से पहले या ऐसा दिन भर रहे से पहले परमेश्वर पहले हमारे जनो कुछ कुछ होए दे लेके का करके थी तकलीफ हो सकेला, लेकिन का करे पड़ी? काम करे पड़ी। हालेलुया, हालेलुया, हालेलुया। आधा कपड़ा बिहाने धोई रबो, आधा कपड़ा चर्च जाए के धोबो और उकर बाद गोटा घर में पूरा तार टंग टंग के यहाँ हुआ टंग के का लगी, करंट भी नहीं रहे, कोनो नहीं रहे, ऐसा सुखाबो तक मगर बिहान तक मोर लुगा का करे चाहिए? सुख जाए चाहिए। हालेलुया। और जब ऐसा जब कर लो बोले सारा कुछ परमेश्वर देखला कुछ मेहनत के, बोले जे हर अपन प्राण के बच्चा एगो का करी हे जाई, लेकिन जे हर अपन प्राण के दे दी एगो का करी बचल गई। हालेलुया, हालेलुया। आज मोय खाली नहीं बचलो, आज मोर पूरा परिवार, आज मोर परिवार के खानदान रिश्तेदार में प्रभु का हाथ काम और परमेश्वर काम करे शुरू कर दी। हालेलुया। 22 साल, 23 साल हो गया प्रभु संगे चलते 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 और इतना दिन के बाद एक खान तान तने का करत है आएगी, माने पूरा नहीं लेके ओके का करे पड़ते फूके, लेकिन का हुई है? आएगी तो लगी। हालेलुया। और निश्चय में विश्वास करो ना, आए वाला दिन आएगी, पूरा हुद हुद का करी जाली। हालेलुया, हालेलुया। विश्वास करे के बाद लगे कही है कि अगर तोहरे राई के दाना भी विश्वास करबा, बोले पहाड़ के कहा कहाँ जाके गिरी? समुंदर में। का ताकत है भाई प्रभु के नाम में। बस यहाँ बैठ के खाली विनती करे के पहाड़ के कहे कहे और पहाड़ कहाँ जाके गिरी। परमेश्वर संगे साथ साथ चले वाला मले कोनो का नखे असंभव नखे। हालेलुया, हालेलुया। सब चलते चलते जब हो जाएला अद्भुत बातें परमेश्वर ओकर अपन इनकार थी, ओकर बादे आए जाएला उरु सब कुछ स्टैंड हो जाएला। बहुत मन के चोट लग सकेले मोर प्यारा निकले। जब परमेश्वर के वचन में का करबो बतावा? मैं तोहरे के देख के उठाबो कि परमेश्वर के देख के उठाबो? तो जे हो जाए तो हो जाए, क्योंकि हमें बार बार बात आवे, कई बार यह सब गोठियान लिखे लगी लिखे लगी, क्योंकि जब परमेश्वर कुछ बात के लाने ला फल बिना कही के मैं कह नहीं कहते रही नहीं सकन। हालेलुया, हालेलुया। जब शादी के बारी आवेला कहले हमें 16 साल में अगर अपन इच्छा का है ना, ऐसे होता, ओसेन रहता, ऐसे कुछ होता, बहुत सारे ख्वाहिशें रहेला, बहुत सारे चीजें रहेला, लेकिन जब परमेश्वर के पास आवेला अपन सब ख्वाहिश के का करे पड़ेला? मारे पड़ेला। और कहिला लगल ख्वाहिश रहे, प्रार्थना कर, लेकिन प्रभु मोर इच्छा नहीं तोर काई है, तोर इच्छा पूरा हो। हालेलुया। जब हमारे पास आवेला, हमारे पास जब रिश्ता आवेला। होले हमें रंग रूप स्थिति परिस्थिति दिखिला, बस विश्वास से का कहते? हाँ कहते। परमेश्वर संगे चले वाला मन के विश्वास करे चाहिए। हालेलुया, हालेलुया। निकले बहुत मन तो का कहा था, मैं के नहीं जानबो, मैं तानी ओकर से नहीं गोठियाबो, ओकर से मैं जानकारी नहीं लेबो, मैं कैसे जानबो? एगो परमेश्वर संगे चले, परमेश्वर के देखे जे विश्वास करे ना, उ मन के देखाल चीज के विश्वास नहीं करे ना। विश्वास के कारण कहा है ना, आन देखी कोनो देखबे नहीं गईले। अरे जेके हमें देखबे नहीं गईले, जानबे नहीं गईले, उके विश्वास से का कर लगे है शादी कह रहे हैं। प्रभु के दास मनाई है, हमारे से बड़े बुजुर्ग मनाई है, जो बात रहे अगर प्रभु की इच्छा न खे होलो का टूट गई। प्रार्थना करते रह, अगर प्रभु की इच्छा न खे, मैं कहा तो गारंटी वो प्रार्थना करबा निश्चय को परमेश्वर की इच्छा है के वो पूरा होबे घली, और परमेश्वर की इच्छा न खे वो चीज हमारे लगे सुटेबल ना ले। मैं बहुत शादी ले प्रार्थना करत रहो, मैं चाहत रहो कि मैं के जानबो कि मोर लाइफ पर्सनल ही। आदमी तो सब देख ले, सबके का लगी पसंद आवे शुरू हो। अगर हम देखा भोले चलो मैं के शादी करबो, मैं कैसे जानबो मोर लाइफ पार्टनर है? जब परमेश्वर संग चले लोग कई चुनौती हमारे पास आ गए। भले प्रभु के दास अच्छा प्रचार कर रहे हैं कि हमारे प्रभु के दास एक बाहर के कन्याकुमारी साइड है, अगर प्रचार को गोटे कि हमार शादी के खोजे वाला एलियाजर होय चाहिए। एखान के हिसाब से प्रभु के दास मान या पवित्र आत्मा के कहे चाहिए दास प्रभु दू जन होय चाहिए, और उनके जब करी हमारा सुटेबल नहीं चाहिए। भले मैं सब दिन प्रार्थना करते प्रभु मोर रिश्ता विश्वास में भी बहुत होत रहे, विश्वासी मन के बीच में बहुत सारा रिश्ता खाली गोठियात रहे, सामने में कभी भी मैंने बात को का नहीं होला, क्लियर नहीं होला, खाली बात ऐसा सोचा थी चले सोचा थी, ऐसा बहुत सारे बात का कही मतलब मैं एखन कोनो कहे बोला ना लो, जे कुछ भी परमेश्वर करी बाहरे बाहरे आमना सामने भी नहीं। लेकिन जब मैं प्रार्थना कर ला था और कहलो कि प्रभु जे के मोर लगे रखीस वो है को आमना सामना आवे चाहिए, अजथा केहो ओकर समय का नहीं मोर देखा देखी नहीं है चाहिए। और जब मैं ठान लो हले परमेश्वर काम करला। और जब हम परमेश्वर संगे चले गए, चलते चलते जाए तर कठिन समय में चुनाव में भी परमेश्वर का करेला आशीष करेला। हालेलुया, हालेलुया, हालेलुया। वही लगे नी जीवन के मुख्य ही के शादी, जीवन के अगर हम सही जीवन साथी चुन ली तो हमेशा परमेश्वर संगे चले वाला बने वाला बन जाए। अगर हमें जीवन साथी रॉन्ग अपन हिसाब से चुन ली, हमें परमेश्वर के बात की नहीं सुन ली, पर कई बार हमके अच्छा लग सकेला, अच्छा रह सकेला, लेकिन परमेश्वर की इच्छा और मर्जी के हमें का नहीं करे पड़ेगा, पूरा करे नहीं पड़ेगा। हालेलुया, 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 हालेलुया। और कहा थे 26 में, यदि मनुष्य आप सारे जगत को प्राप्त करे और अपने प्राण की हानि उठाए तो उसे क्या लाभ होगा? अगर हमें सब कुछ पर्याप्त हो लग, हमार घर आदि माने दुनिया में सक्सेस करे का कर सके ना, बड़का एक बंगला होके चाहिए और एक बड़का ले कार होके चाहिए और सब का होके चाहिए, भरपूर सुविधा होके चाहिए। जोन दुकान में ढुकबो से दुकान में किने के लगे मोर पास का होके चाहिए, पैसा होके चाहिए। इके लोग का कहे ना, का कहे ना भरपूरी। लेकिन परमेश्वर का नजरिया अजब और गजब है। उके लोग मन कहना वहाँ अच्छा है, सुपर साधु ना दोस्ती बनाए ना, अच्छा से मन से मिलाए ना जुलाए ना, लेकिन परमेश्वर का मोर नजरिया और तोहर नजरिया बहुत अंतर है। हालेलुया। परमेश्वर का सोच और हमार सोच कितना अंतर है। कहते जमीन और आसमान, आसमान कितना ऊपर है बताओ तो? हाँ, हमें कल इतना पढ़ रहो कि 1600 किलोमीटर नहीं थी, उतना दूर तक ऑक्सीजन ओकर ऊपर नखे, फिर ओकर ऊपर बदई रहे कि नहीं कितना है, कुछ कुछ बदई को नीचे आवेला, फिर ऊपर आकाश हो कितना और कितना है, कितना लेयर ले रहे आकाश। हम नापे के लगे हमारे पास क्या नखे डोरा भी नखे, क्या हमें ओके नापे पारा। हालेलुया, हालेलुया। बहुत कोशिश कर रहा है मनुष्य मन नापे के लगे, कोशिश करे के लगे, लेकिन प्रभु कहे चाहेला कि उसको कर से भी पूरे परमेश्वर का करत है काम करे गोला। अरे सब कुछ पर्याप्त करे के बावजूद भी अगर तोर जीवन को अगर खत्म हो लग रही हले का हुई, कोनो काम करे के? कोनो काम करे के, कोनो काम खत्म तो ऐजो होए पड़ी और कैलो होए पड़ी, कब होई का पता न खे, लेकिन याद रखे, परमेश्वर के धैर्य के जाए ताकि अगर हमें मोर भी जाब हम यीशु मसीह के का करी? जिलाई उठी। कहा? स्वर्ग में। और आनंद जीवन के लगे हमेशा के लगे का करी? हमके खड़ा करी। हालेलुया, हालेलुया। प्रकाशित वाक्य में धनी मन के बारे में, सब पर्याप्त वाला मन के बारे में का कहला? कोशिश करब तो हे तो किस तो धनी निकल के का कहले? निकला बात मिलक की प्रकाशित वाक्य 3:17। प्रकाशित वाक्य 3:17। तू कहता है कि मैं धनी हूँ और धनवान हो गया हूँ और मुझे किसी वस्तु की घटी नहीं, और यह नहीं जानता कि तू अभागा और तुच्छ और कंगाल और अंधा और नंगा है। हाय रे हाय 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 हाय। एके ठो कहलक, मोए धनी ही गो, इतने कहलक। जे व्यक्ति धनी कहेला अपने आप के, मोर सक्सेस हो गलो, मोर लाइफ में सब कुछ उन्नति हो गला, जे प्रभु के धैर्य के छोड़ के जे व्यक्ति कहा थे, उस व्यक्ति लेकिन कहे के तू कहता है कि मैं धनी हूँ और धनवान हो गया हूँ और मुझे किसी वस्तु की घटी नहीं, और यह नहीं जानता कि तू क्या है? अभागा और तुच्छ, कंगाल, अंधा, नंगा का गैर रे भाई। अगर सोचा हमें प्रभु के छोड़ के सब पर्याप्त करब, हमें अपने के इनकार नहीं करब और सब कुछ सक्सेसफुल हो जाब, बचा के लेकिन मोय धनी को जीवन को कहते हैं, अगर सब कुछ पर्याप्त कर दे और ये जीवन अगर गेला बोले का करी करे सब कर लगे। अगर मोय भी जाबो होले 5 फुट, अगर अंबानी अडानी जाई हल भी ओके कमाटी में तो बैंक नहीं, तो बैंक कहाँ रखा? वही कफिन बॉक्स में रहती। हाँ, भले कफिन बॉक्स अलग अलग रही, केकर लकड़ी के रही, केकर उसने रही, केकर सोना के रही सकेला, केकर जाए तो सबके जाए के पड़े। हालेलुया, हालेलुया। काहे के मतलब कि क्वेश्चन 10 लगे के बाद में काहे हमके सबके दुनिया में जन्म लेगी मन का करे कहे जाए कहे, लेकिन हमके नहीं प्रभु के पहले ध्यान देता है। हालेलुया, हालेलुया। अगर हमें देखिला 2 अध्याय प्रकाशित वाक्य 2 अध्याय यहाँ लिखा, मैं पढ़ देता हूँ 8 कर नीचे 5। जो प्रथम और अंतिम है, जो मर गया था और जीवित हो गया है, वह कहता है कि मैं तेरे क्लेश और दर्द को जानता हूँ, परंतु तू धनी है। और जो लोग अपने आप को जो यहूदी कहते हैं और नहीं और है नहीं, और शैतान की सभा है, और उसकी निंदा को भी जानता हूँ। हालेलुया। यहाँ कहा थे, अरे तो प्रभु संगे चलते चलते गरीब स्थिति पर से भी जाती होले भी यीशु के नाम से, यीशु के नजर में ते काहिस धनी है। निकल हमें अगर हमारे पास सब पर्याप्त है, सब कुछ पूरा हो जाए, निकल अगर यीशु के छोड़ के जाती होले हमें काहे की आभागा। हाँ, तुझ का लोग के केहो नहीं पूछे ना, उसके सोचबा में सब पूछा था, निकल परमेश्वर का नहीं करते नहीं पूछा। तो का कहते अंधा रे, आंख रहते रहते का कहते अंधा, तले नंगा और कंगाल। तो सोचा हमें प्रभु संगे नहीं चलते, अपने आप के इनकार नहीं करते और हमें अपन दुनिया कर बटे भागती, मोह माया सोना चांदी हीरा मोती बटा कर हमें मन लगा थी, बोले हमें कौन आ जाती। हम उस दिन कही कि अंधा नंगा अभागा का हमके नाम मिली। हमें सोचा थी सक्सेसफुल हो, मैं दुनिया में अच्छा कमा हो, मैं अच्छा घर बना हो। मैं घर बनाने के विरोध में ही कहती हूँ। परमेश्वर कही है कि मत्ती 6 के होने 33 बटे उकर ऊपरे कि देखा चराई के देखा, तोर चराई के देखा नहीं देखा बेसन देखा तो ऐसा जगह देखबा चराई कितना सुंदर सुंदर लुगा पिंद रहेला रंग बिरंगा और कितना सुंदर खाली के ओकरो केहो ना खाए, ओकर केहो ना खाए, जाएला खाएला आवेला उके परमेश्वर देवा के उकर से हमार जीवन बड़का नाके की हले हमार लगे परमेश्वर कोनो नहीं सोची। बोले का तो रही जो धर्म के खोज करा परमेश्वर संगे चले के लगे खोजा। कई बेटा मन से बात करीला, अरे प्रभु के बारे का जाएंगे, कहले, हाँ, जितना जाइनो। लेकिन कहाँ ऑनलाइन खाली देखो ना। ये का नखे, चर्च जाए के का नखे, इच्छा नखे। सब का हो जाए ही, फोन उठा और डोमिनोज से का कर, ऑर्डर कर। लेकिन सब उठा, फोन उठा और सब कुछ, कोनो मेहनत नहीं, सब कुछ उपलब्ध होता है। वो ओतन के परमेश्वर पसंद नहीं करे। हमके हमार असुविधा के टाइम में हमके ऑनलाइन करे के है, लेकिन हमें जब परमेश्वर के पसंद कोसे कितनो दूर रहो। मोर जैसे पास्टर से बाढ़ वाला दीदी गोटे, वो गोटन कर्नाटक में रहे और इन्हें हैदराबाद में रहे। वहाँ हिंदी सर्विस नहीं के पाए, सब का रहे, मलयालम रही और तेलुगु रही और का निकल। वो गोटन जात रहे, ये वाला गाना मन, आराधना हो आराधना, खुदा बनी की आराधना। फलो के जानत रहे, आराधनम आराधन, ऐसा कुछ रहे। और प्राइम में कुछ सेम, कुछ कुछ जान, सेम सेम सोरो रही, खाली गीत अलग। फल ऊ मन गवा मलयालम में, इगो गवी हिंदी में। उमन आगा का इगो हुआ और उ गोटन का ही खाली जैन रहे, 1 से 10 तक जैन रहे और कौन के का कहे सके तने पढ़े काहे जैन रहे। और वो कही हले, वो का कही वो निकले, पढ़े समझे या वो नोट लिख लिख के आने और उसके बाद खेल खेल के। अच्छा, ये प्रचार करना आनंदमय आनंदित। हम कल स्तोत्र, हम कल धन्यवाद, कुछ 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 सुन सुन के याद रहे। ओकर मतलब काहे कि कुछ मतलब तो जैन रहे। अगर समझ में आवे या ना आवे, बस परमेश्वर संग मोय का हो जाए, मगन हो जाए। और वो जात रहे, वो कहता कि ऑफिस और जे नौकरी करे, उमा लगन बहुत मुश्किल हो गया। और एखन अनुगुल में है, हुआ भी छोटका ले खुले से रहे, छोटका से खुले से रहे, लेकिन मन पास्टर ही है। ओकर हस्बैंड भी हुआ है। मन कहता है, हमें तो पास्टर ही क्या, वहाँ हमें घरे में सो का करब, प्रार्थना करब, करे पड़ता है कि नहीं पड़ता? लेकिन उमन कहाँ जाता है? हुआ भी प्रभु के दास के पास्टर हुआ रहेला। घर छुआ मन के देखे कई बार पहुंच जाला। वो एक बार अगर अपने कहाँ चर्च जाए के नहीं पड़ेला, बोले ऊ गोटन भी वही गिजा 15 जन लेके, 20 जन लेके छुटकले झूम हुआ बैठ के का करे ना, प्रार्थना करे। वो पास्टर लेके नहीं जाएला, वहाँ विश्वास लेके जाए के प्रार्थना करके जाएला। बाहर से पास्टर आवेला और वहाँ प्रचार करेला और वहाँ जाए ना, सुनाए ना। और कहा, मैं तो पास्टर ही को, मैं घर बैठ के आराधना कर, मोके कहाँ जाए जरूर? ठीक है, परमेश्वर कहाँ नहीं करेला, पसंद नहीं करेला। कलीसिया एतवार दिन कहा जाए नहीं, परमेश्वर के भवन में, जहाँ दो अथवा तीन जहाँ जमा है, वही के भवन, जहाँ लोग जमा है हुआ जाए कहे, अपने के जमा है कि नहीं। लेकिन परमेश्वर गोटन कोरोना में कह सिखा दिलक नहीं तो मन करे खान तक बहुत मन के कहानी जाए लत। हाँ, तो सुविधा नाखे, मन तनको कर बारे जानकारी नहीं रखवाए, दुनिया नॉलेज रखवाए, यहाँ से कहा हुई, हुआ से कहा, लेकिन चर्च कहाँ है, कोनो भी कहानी करे ना। नीक हो जाए ना कि तनी जाए के एक दिन में तनी जाए के खोज के आवा, गिरजा के दूर है। का नखे, भूख और प्यास नखे परमेश्वर संगे चले के, लेकिन का नखे, उ जन इच्छा आवे के चाहिए नहीं। पतरस की इच्छा रहल, कहा प्रभु कहा नहीं, मैं आबो हमको कहा नहीं, प्रभु कहाँ है गिरजा में? हुआ ढेर दूर, भाड़ा इतना लगेला, इतना ठो गाड़ी बदली हो हले, कितना नौटंकी नहीं, कितना बहाना। परमेश्वर के पास से कहानी चली, बहाना नहीं चली। हालेलुया। हमके परमेश्वर संगे पास जाती नहीं, चलाती नहीं। लड़ प्यारे, वो हो सकल हमार लगन क्रूस उठा के बराबरी हो सकी, तकलीफ हो सके। कई बार भाड़ा नहीं पूरी, गिनते रहबे, भाड़ा होवी कि नहीं हुई, आबो और जबो कहाँ हुई, पारबो कि नहीं पारबो। लेकिन हम विश्वास से कदम उठैला, निश्चय हमारे परमेश्वर का करेला, उपाय करेला। हालेलुया, हाले। जब हम परमेश्वर संगे संगे चले जुलूर, हमके प्रभु काहे कहे भले हमार बढ़ से परमेश्वर संगे चलाती तो कहा थी, हम रोज दिन विनती करे, प्रार्थना करे, बाइबल पढ़ एक प्रकार के, लेकिन अपन बढ़ से कुछ कदम भी का करे है, बढ़ाए आहे। हालेलुया। और हमार जीवन में पतरस की तरह होए चाहिए। पतरस कई बार इनकार करे निकल गो, अपने मान फिर लग, प्रभु को अंगीकार करवा लग और जब तक उस दिन अंगीकार कर लग, उस दिन से जिंदगी में कितना भी तकलीफ उठाए पड़ लग, वो कभी नहीं काका नहीं कर लग इनकार। और पतरस से कहा गया कि जवान रही खाने तो जहां जाए के मन करत रहे, हुआ गेले। निकले से समय अभी बूढ़ा हो जब हले, जहां तो जहां तो डाना में का करवाए, रस्सी बांध घींच के देखबा। हमर ऊपर लगन तैयार हो। एखान हमें उसन तैयार रहब, एखान इनकार कर रहब परमेश्वर से अलग लगन, एखान हमें अपन मन के बनाए रहब, तब तो उस दिन के हमें भी का करे सहे परब। हम एखने अपन सुविधावादी इगो कहला खने नहीं जबो, ऐसन कहला खने नहीं जबो। अरे मोर मामू जिन कहा से खिसाए जाते मौसमी गुठे खाने में काने करत गिर जा। अरे कहा थे जे हरमन क्रूस के नहीं उठाएला, क्रूस के साथ पीछे नहीं चले, उको मोर काना के योग्य ना ले। ओके परमेश्वर पसंद यीशु मसीह खुद क्रूस उठालक और काहे के चाहेला कि मोय उठाए के परलो, मोर पिता मोके सहायता करलक। बोले मैं तोहर लगे पवित्र आत्मा दे के जात हो और जहाँ जहाँ गिरबा वहाँ वहाँ पवित्र आत्मा पर का करी, सहायता करी और बस मोर नाम से का करते हैं, क्रूस के उठाओ। हम खाली उठाए रहे, बाकी बोझ के उठा है कि जे मोर पीछे आवेला वो अपने आप से का करे, इनकार करे। हालेलुया, हालेलुया। अपने लगी ना जिए, अपन लगी ना करे, अपन लगी ना होवे। और एक बात पढ़ दो मत्ती 10:39। जो अपने प्राण बचाता है वो उसे खोएगा और जो मेरे कारण अपना प्राण खोता है वो उसे पाएगा। हमें यीशु के कारण अगर हमें अपन प्राण के है जाते गुट सुने के लिए, गैर सुने के लिए, मार खाए के लिए, अगर सहाती प्रभु संगे चले के लगे, बोले कहा तो अगर जीवन का है बैठिए। हमें खाली नहीं बचा, हमारे इर्द गिर्द सब कहा के लगबाए, बच्चे के लगबाए। हालेलुया, हालेलुया। वही लगिन सच में हमें लगिन जे भी हमें करा प्रभु के लगिन पीछा, प्रभु की इच्छा और प्रभु की योजना को हमके करे कहे और अपने आप के लगिन ना जिए, प्रभु के लगिन जिया। हले प्रभु के लगिन जिया मतलब भात यान खाए ना के, हाँ खाए कहे, सब कुछ करे कहे, खा पिए कहे उल्टा ना सूझवा, पिए कहे पानी पिए, अच्छा चीज के पिए, वो अल्कोहल दूसरा वो लाल पीला चरका घोड़ा और लाल घोड़ा वाला नहीं, के पिए के लगे नहीं कहत हमें। भात खाए के बाद अच्छा पानी पिए कहें ताकि हमारा शरीर का रही अच्छा तंदुरुस्त रहे। हालेलुया। कुछ कराने के प्रभु का चाहते, कैसन चाहते हमें अपने लगिन ना जिए, प्रभु के लगिन जिए। हालेलुया, हालेलुया, हालेलुया। और शाद्रक मेशक अबेदनगो अपने मान ले नहीं जिलाए, प्रभु के लगिन जिलाए। भले प्रभु को तुम भी मन का करला मन नहीं डरला, अपन अपन जान के देख ले का नहीं करला, कतई नहीं डरला। और वो मन के आइक से परमेश्वर का करला निकला था और इतना सम्मान और आदर कर ई मन के परमेश्वर के केहो कोनो ना कहता। ई मन के जे खिलाफ में उठी का कहे यह मन के परमेश्वर काहे के सच्चा, अगर सच्चा परमेश्वर के संगे चला था, अगर तोहर जीवन में देखे चाहा था, बोले जिंदगी चलते चलते एक मोड़ आई और कहबाए तोरे के परखबाए, तोरे के टॉर्चर करबाए, बहुत सारे चीज के तोर सताबाए, इर्द परिवार मन अपन घर के लोग नाना प्रकार कहबाए, ओकर बाद एक दिन जनबाए इसका परमेश्वर काहे के सच्चा परमेश्वर। हालेलुया। प्रभु इस वचन से बहुत ऐसा आशीष करे। आमीन।